एक दफ़ो हज़रत कलंदर शहबाज़ सफ़र ते निकिता। सफ़र के दौरान हिननि खे हिकिड़ो रिछ नचाइण वारो मिलियो। उन रिछ नचाइण वारे खां हज़रत कलंदर शहबाज़ पुछो त केरु आहीं? चयईं त मां कलंदर आहियां। उन ज़माने में उन रिछ नचाइण वारे खे कलंदर सॾियो वेंदो हुयो। हज़रत कलंदर शहबाज़ खां उन रिछ नचाइण वारे पुछो तव्हां केरु आहियो? चयईं मां कलंदर आहियां। चयईं त पोइ तो वटि को तमाशो त आहे कोन, न दोलड़ी न रिछ न वरी को तमाशे जो सामान। हज़रत कलंदर उन माण्हूअ खे चयो रिछ वारे खे त तव्हां तमाशो ॾेखारियो, उन खां पोइ मां थो तव्हांखे तमाशो ॾेखारियां। उन रिछ नचाइण वारे उहा दोलड़ी वॼाई, रिछ खे खूब नचायो ऐं खूब तमाशो कयो। उन खां पोइ कलंदर शहबाज़ जो वारो आयो। हज़रत कलंदर शहबाज़ खे उन माण्हूअ चयो त हाणे तव्हां तमाशो ॾेखारियो। हज़रत कलंदर शहबाज़ पंहिंजी ॼंघ जी लांग मथे वण ते रखी ऐं उन माण्हूअ खे चयईं त हेठां गुज़री वञ, पर पोइ हिते न निहारजांइ। जॾहिं उहो माण्हू हेठां गुज़री अॻिते वियो, जीअं ई कुझु अॻिते वियो त हिन खे बादशाही मुख़्तलिफ़ नज़र आई। माहौल बिल्कुलु पुरसुकून ऐं हर तरफ़ सावक ई सावक नज़र आयसि। साम्हूं हिकिड़ो लश्कर पियो आयो। लश्कर खे ॾिसी हीउ घबराइजी वियो ऐं हिन सोचियो त हाणे पोइ हिते वापसि भॼिजे। एतिरे में लश्कर जो जेको सुपर सालार हुयो उहो हिन वटि पहुतो अची ऐं चयईंसि त बादशाह सलामत, तव्हां किथे आहियो? असां तव्हांखे ॻोल्हियो पिए। उते महल में राणियूं परेशान आहिनि, तव्हांखे ॻोल्हियुनि जे पियूं। अवाम ऐं रयत परेशान आहे ऐं जल्दीअ में उनखे हिकिड़े सुठे घोड़े ते विहारे ऐं महल में खणी आया। उनखे बादशाहत जी दस्तार पाराई वई। उनखां पोइ हिनखे तख़्त ते विहारे वियो। राणियुनि बादशाह खे चयो तव्हां किथे हुजो? केतिरा ई साल गुज़री विया। हिन खूब उन बादशाहीअ में राज कयो ऐं अयाशी कई। राणियुनि मां हिनखे केतिरा ई शहज़ादा ॼावा। कुझु सालनि खां पोइ हिनखे ख़्यालु आयो त छो न पोइ हिते जो समां कजे, त छा वियो वापरायो। जॾहिं उन साॻे रस्ते सां वापसि वियो त हिनखे अचानक माहौल तब्दील नज़र आयो। साॻियो बयाबान, साॻी दोलड़ी, साॻियो रिछ ऐं अॻियां कलंदर नज़र आयसि। हीउ दाहूं करे चवणु लॻो त मुंहिंजी बादशाहत काॾे वई, मुंहिंजा शहज़ादा काॾे विया, मुंहिंजी रयत, मुंहिंजी सुल्तनत। हज़रत कलंदर शहबाज़ उन माण्हूअ खे चयो त इहो सभु तमाशो हुयो।